हाँ मित्र, आगे हमनी के देख ले रही जा कि प्रभु यीशु मसीह समौन पतरस के जाल डाले के कर रहल बड़े और ये देख ले रही जा परमेश्वर के काम के। ई मसीह यीशु पर विश्वास कैल हा और इहे प्रभु चाहे लन भी लिखल बा। परमेश्वर के काम यह कि रुआ उनका पर विश्वास करी जे उनका के भेजले बड़े। यदि रुआ परमेश्वर के वचन के अनुसार काम करब तो राउर विश्वास लोगन के सामने एगो सबूत यानी कि एगो प्रमाण होई। ई विश्वास के काम है। ये तरीके उदाहरण हमनी के कैन और हाबिल के जिंदगी में भी पाई न जा। कैन के समस्या का रहे, ऊ स्वभाव से ही पापी रहन, लेकिन ऊ आपन चुनाव और कार्य से भी पापी रहन। इब्रानी के पत्री 11 अध्याय के 4 पद में लिखल बा, विश्वास से ही हाबिल कैन से उत्तम बलिदान परमेश्वर के खातिर चढ़ौले और उनके द्वारा उनका धर्मी होखला के गवाही भी दिहल गइल। कहे कि परमेश्वर उनका भेंट के विषय में गवाही दिहले और उनके द्वारा वो मुँह पर भी अब तक बात करताने। अब सवाल उठता कि कैसे का संडे स्कूल गोइला के खातिर ना। यद्यपि कैन के तरी ऊ भी पापी रहन, हाबिल परमेश्वर पर विश्वास कैलन। जब वो विश्वास कैलन, विश्वास के द्वारा उद्धार पौले। सही बलिदान चढ़ावल गोला के द्वारा उनकर विश्वास प्रकट भइल। विश्वास परमेश्वर और विश्वास के बीच के एगो संबंध ह, रिश्ता ह। इरोवा दिल तक परमेश्वर के वचन के ले चले और इहे मन बदलल ह। मन बदलल परमेश्वर पर विश्वास कैल हा। ई थिस्सलुनीकि के वासी मूर्ति पूजा से परमेश्वर के ओर फिर रहले। पौलुस थिस्सलुनीकि के ई काहे खातिर ना गोल रहले कि मूर्ति पूजा कैल तोहनी लोग के खातिर ठीक ना ह। ओहनी लोग से ई कहल बहुत ही खतरनाक बात रहे। वहाँ पर पौलुस मसीह के प्रचार कैलन, उ विश्वास कैलन और ओहनी लोग परमेश्वर के ओर मुड़ले लोग और अपना आप मूर्ति से विमुख हो गए लोग अक्सर कहल करलन कि तू हमरा के बदल दिहला। हम केहू के भी परिवर्तित ना कोइनी, बदलनी ना। हम ऐसन कर भी नहीं सकत। एक दिन एगो आदमी हमरा किने अइलन। सुनी ध्यान से। ऊ कहले, तोरे ही द्वारा हमार जिंदगी बदल गइल बिया, यानी कि जिंदगी हमार बदल गइल। यानी कि ऊ आदमी कहले, हम तोहरा के भूल नहीं सकत। हम कहनी, हाँ, एकरा खातिर हम राउर सराहना करतानी, तोहर बड़ाई करतानी, लेकिन हम रोवा के नहीं बदलले। हम रोवा के ना बचौनी। हम तक केवल परमेश्वर के वचन के रोवा सामने बस पेश कैनी हा और रोवा परमेश्वर के वचन पर रोवा विश्वास कैनी हा। हम तो रोवा खातिर कुछ नहीं कैले और परमेश्वर के आत्मा, पवित्र आत्मा रोवा दिल में काम कैलस और रोवा प्रभु यीशु मसीह के अपना लेनी हा। एकरा में हमार कोनो मेहनत, कोनो योगदान नहीं खे। हमार बड़ाई मत करा, हमार एहसान मंद मत रहा, लेकिन प्रभु यीशु मसीह के निकट रहा। उहे तोरा जिंदगी में काम कैले हा। उनके के बड़ाई, आदर, महिमा करा। मित्र, रुआ जिंदगी में ई सबसे बड़ बात है। पौलुस केवल थिस्सलुनीकि के विश्वासी सबके विश्वास कार्य के ही याद ना कैले, बल्कि उनका प्रेम के मेहनत के भी याद कैलन। अब सवाल उठाता कि
यह प्रेम के मेहनत का हो। परमेश्वर हमनी के प्रेम के द्वारा ना बचौलन, बल्कि अपना अनुग्रह के द्वारा हमनी के बचौलन। जोना काम में प्रेम निहित बा, जोना काम में प्रेम शामिल बा, मेहनत और प्रेम दोनों एक जगह पर ठीक ना बैठेला। लेकिन रुआ देखी, प्रेम मेहनत करेला और लड़की एगो बड़ वाचा के गोदी में लेके जात रहे। एगो आदमी ओकरा से पूछलन, का ई बाचा तोहरा के भारी नहीं लागत? उ लड़की जवाब दिहली, ना, ई हमार भाई ह। इस संसार में प्रेम बहुत ही बड़ अंतर ले आवेला। जब कोनो काम के प्रेम में कइल जाला तो भार प्रतीत ना होला, भारी ना लागेला। मसीह यीशु इहे बात के सही रूप से कहे चाहतने। एहुना रचित सुसमाचार 14 अध्याय के 15 पद में कहतने, यदि तू हमरा से प्रेम करता तो हमरा आज्ञा सबके करब। मित्र, बहुते साल परिस हम और हमार बेटी आराधना खातिर गिरजा घर जात रही जा। वहां पर हम सेवकाई भी करत रही। वो भी हमरा कलिसिया के काम में हाथ बटावत रहे। जब हमनी के जात रही जा तो भीड़ में फंस गली जा। रास्ता खाचा खच भरल रहे, आगे गोइल बड़ा ही मुश्किल रहे। उस समय अपना बेटी से कहनी, वो सब लोग के देखो, हर एगो के चेहरा पर चिंता के झलक दिखाई देत बा। वो बहुते व्याकुल और बेचैन और परेशान बाने लोग। 100 में से 90 लोग वही काम के करे जात रहन जौना के उनका कोई पसंद ना रहे। जौन काम के रुआ कोई पसंद करीना और यदि वो काम के करीना तो ई बहुत ही खुशी के बात है। ई प्रेम की मेहनत है। यदि प्रभु के काम कइल रुआ के बहुत ही बोझ लागता तो हमरा समझ से प्रभु रुआ से इहे कही कि अब तू काम कइल छोड़ द। एकरा बारे में रुआ चिंता मत करी। उना तो चाहलन कि रुआ उनका में एक काम के बोझ समझ के करी। हमनी के उनका से प्यार करी न जा। ऐसे जौन कुछ हमनी के करब जा उ प्रेम के मेहनत होई। एगो विश्वासी के जिंदगी के ई चरित्र होके के चाही। एक दिन जब डीएल मूडी अपना घर में अइलन तो उनकर परिवार कहले लोग, अपना अगला सभा के स्थगित कर दा। तू बहुते दुखी लाग रहल बड़ा और हम जानतानी कि तू बहुते थाकी गइल बड़ा। उ इस सवाल के जवाब बहुत ही बढ़िया ढंग से दिले। हम काम में थाकल बानी, मगर हम काम से नहीं की थाकल। मित्र भाई बहन, हमने के प्रभु के काम से नहीं खे थाके के। ई बहुत ही बढ़िया बात बा। प्रभु के प्रेम आज्ञाकारिता के द्वारा प्रकट कइल जाला। और अब तीसरा बात है जेकरा विषय में पौलुस कहताने, उ ह आशा की धीरता। मूर्ति पूजा छोड़ला के बाद सच्चा और जीवित परमेश्वर के सेवा करे में लागी गइलन। उस सड़क से उनका बेटा के आवे के इंतजार भी करे लगले। ई आशा के धीरज है। हर एगो आदमी भविष्य के खातिर एगो आशा राख के जिएला, चाहे जौन कुछ भी होखे ओकरा में उ स्थिर रहला। सदियों से ऐसन होत चलल आ रहल बा। मार्टिन लूथर कहले, जौन कुछ भी संसार में कइल जाला उ एगो आशा के साथ कइल जाला। एगो आदमी एह तरी से लिखले, ई एगो आशा ही है जौन की प्रत्येक मानव जाति के सुव्यवस्थित राखेला। O.S. मार्डन कहताने, आशा के ऐसन कोनो भी दवाई नहीं खे, ना ही कोनो ताकत के टॉनिक दवा ही बा।
जौन की काल के अच्छाई के आशा राखत होखस। कवि एलेक्जेंडर पोप लिखले बने, आशा मनुष्य के दिल के अंतरंग में उछले ले। दर्शन शास्त्रीय सुकरात कहले, मनुष्य के सुगर ढंग से बोलल आशा के ऊपर आधारित बा। उनका किने आशा से बढ़ के धन ना ह। इस संसार पूर्ण रूप से आशा के स्थल है। उनकर कतना सुगर ही महिमामय जिंदगी है, जौन की जीवित और सच्चा परमेश्वर के सेवा करले और ये उनका बेटा के सड़क से आवे के इंतजार करेलन। ई एगो धन्य आशा है। बहुते बड़ भीड़ अपना आशा एगो मनुष्य पर लगौले बने कि ऊ आदमी उनका समस्या के हल करी है और इस शांति और इस सफलता के इस संसार में ले अहन। लेकिन मनुष्य ऐसा नहीं कर सकत। यदि राउर आशा इस संसार में बात और वह पानी के बुलबुला के अपना हाथ से पकड़ रहल बानी। परमेश्वर मनुष्य के स्वर्गिक स्थान में बहरी क दिले, काहे कि मनुष्य पापी है। तब से मनुष्य बहरी के ओर अपना सड़क के बनावे चाह रहल बा। सदियों से चर्च स्वर्गीय राज के बनावे में लागल बाड़े, लेकिन कुछ कर ना पौले। परमेश्वर कबहू भी ना चाहलन कि लोग पाप में जिंदगी बितावे। एकरा खातिर हमने की परमेश्वर के धन्यवाद देवे के चाहिए। हर एगो उम्र के लोगन के जिंदगी में खालीपन और मुसीबत आवेले और हमने के अपना तरीका से काम करे कि चाही न जा। फ्रेडरिक द ग्रेट जर्मनी के एगो बहुते बड़ बादशाह रहन। ऊ कहले, जौना समय हम कठिनाई से होके गुजरी ना, ओ समय हमार आशा परमेश्वर के ऊपर होला। आज राउर आशा केकरा पर बा? का राउर आशा कोनो संस्था पर बा? परमेश्वर उन्हीं लोग पर अनुग्रह करस जौन की आपन आशा एह तरी से लोगन पर लगौले रहले। हमने की सोचत कि कोनो पार्टी या कोनो संस्था के अगुआ या कोनो बड़ जन रुआ समस्या के हल कर देस। पर हम एगो बात जरूर ही जाने चाहब, जौन की रोमी 8 अध्याय के 28 पद में लिखल बा, और हम जानतानी कि जौन लोग परमेश्वर से प्रेम राखेलन उन लोग खातिर उस सब बात के द्वारा भलाई के उत्पन्न करेला, अर्थात उन्हीं के खातिर जौन की उनकर अभिप्राय के अनुसार बोलावल गइल बाणे। मित्र, इससे पौलुस आशा, प्रेम और धीरज सबके एक साथ ले आके रखले बाड़े। मसीही जिंदगी 3 भाग में बाटल गुल बा। विश्वास के काम जे पीछे क्रूस के ओर देखेला और जिंदगी में बढ़िया चीज के उत्पन्न करेला। प्रेम की मेहनत जौन की वर्तमान में है, जौन में एगो प्रभु के दास प्रभु के सेवा करेला। और आशा के धीरता जौन की भविष्य के ओर देखेला। मसीही अनुग्रह के कतना बड़ त्रिएकता बा। इहे हर एगो विश्वासी के जिंदगी होखे के चाही। यह तरी के जिंदगी थिस्सलुनीकि के कलीसिया के रहे। हम आशा करतानी कि ऐसने ही जिंदगी रुआ कलीसिया के भी होई। अब पौलुस एगो और महान सच्चाई के लेताने। पहला थिस्सलुनीकि के पत्री 1 अध्याय के 4 पद में लिखल बा, हे भाई लोग, परमेश्वर के प्रिय लोग, हम जानतानी कि तोहनी लोग चुनल गोइल हवा जा। यहाँ पर फिर हमनी के चुनल शब्द आवता। एकरा बारे में जब हम इफिसियों के पत्री पर प्रकाश यानी कि प्रचार करत रही तो हम बतौले रही। इफिसियों के 1 अध्याय के 4 पद इस तरी से बता रहा बा, जैसे ऊ हमरा के जगत के उत्पत्ति से पहले ऊ चुन लिहले कि हमने के उनका निकट प्रेम में पवित्र और निर्दोष होखी जा। एकरा बाद हम
चुनावपूर्ण पत्र मिलल कि रउआ ठीक से चुनाव के मतलब नहीं ख समझत। रउआ ए शब्द के अर्थ बहुत ही हल्का से ले ले बानी। कुछ लोग चिट्ठी लिखले कि रुआ एकर अर्थ बहुत ही गहराई से ले ले बड़ा। हमार दू तरीके लोग द्वारा बात सुने के मिलेला। हम ए निर्णय पर आगुल बानी कि हमरा के जरूर ही सही होके के चाही, संतुलन पर होके के चाही। ई सच बा कि हमनी के सही स्थल पर होके के चाही। थिस्सलुनीकि के लोग के चुनाव के बारे में लिखे में पौलुस जरा भी हिचकिचैले ना, और ऊ ऐसन परमेश्वर की ओर से कैलन। परमेश्वर के का विचार है ओकरा के हमने के देख नहीं जा सकत, ना तो हम कबहू देख ले बानी। लेकिन कुछ ऐसन सच्चाई बा जेकरा बारे में हमने सब के जानल बहुत ही जरूरी बा। जब हम छोट क्लास यानी कि छोट कक्षा में पढ़त रही तो कुछ बात बिना प्रमाण के ही हो जात रहे, जैसे कि दो बिंदु सब के दूरी के रेखा कहल जाला। कुछ बात हमने के जिंदगी में ऐसन होला जेकरा के कोनो प्रमाण के ही हमने के स्वीकार करी न जा, और कुछ ऐसन होला जेकरा के हमने के प्रमाणित ही नहीं खींचा कर सकत कि ई सत्य है या ना है। ए तरीके पौलुस भी चुनाव के बारे में ज्यादा कुछ नहीं खन बोले चाहत कि तू चुनल हवा। सृष्टिकर्ता के पास उनकर सार्वभौमिक अधिकार बा। हमने के ई बात जाने के आवश्यकता बा कि परमेश्वर इस संसार के सृष्टि कैलन। हम यहाँ पर ई नहीं बतावे जा रहा कि उ कैसे कैलन, या हम उत्पत्ति के बात नहीं कर रहा। केवल हम ये बात पर जोर दे रहे बानी कि परमेश्वर आकाश और पृथ्वी के सृष्टि कैलन, यानी कि बनौले। ऐसा बहुते लोग बाड़े जौन की ई बतावे के इच्छा रखेले कि परमेश्वर सृष्टि कैलन, लेकिन संसार पर उनकर अधिकार के इनकार करेला। लोग संसार के बनावे के उद्देश्य के भी इनकार करेले। का हम रुआ से ई कह सकतानी कि जौना संसार के परमेश्वर बनावले उ ओमे अपना महिमा खातिर विद्यमान बने। यहाँ तक कि प्रभु यीशु मसीह के पहाड़ी उपदेश मत्ती 5:16 में लिखल बा, तोहर प्रकाश मनुष्य सबके सामने चमके कि ऊ तोहार भला काम के देख के तोहरा पिता के जौन की स्वर्ग में बाणे बड़ाई होखे। ऊ यहाँ पर ई नेखन कहत कि अपना बढ़िया काम के द्वारा आपन ही बड़ाई करा, ऐसा ना, बल्कि स्वर्गीय पिता के महिमा करा। का हम रुआ से कह सकतानी कि परमेश्वर इस संसार के सृष्टि कैलन, इस संसार के अपना हाथ से बनौले, और उनकर महिमा संसार में विद्यमान बा। उ परमेश्वर हमें उनका अगल बगल में केहू नहीं खे, उनका केहू के सलाह के आवश्यकता भी नहीं खे। उ संसार के अपना उद्देश्य के खातिर चला रहल बड़े, उ अपना महिमा खातिर निर्देशित कर रहल बड़े। हमनी के ऐसा संसार में रह रहल बनी जा कि जौना के केंद्र बिंदु परमेश्वर हमें, ना कि कोनो मनुष्य। इस संसार परमेश्वर के हा और उ ओकरा के चला रहल बने। यहाँ पर कुछ और कहे के आवश्यकता बा। परमेश्वर उपद्रवी ना हमें, उ धर्मी हमें, न्यायी हमें, पवित्र हमें। जौन कुछ भी कहलन करेलन सही करलन। हो सकता कि रुआ ऐसा नहीं सोचत, लेकिन हमरा किने रुआ खातिर संदेश बा। अगर वह सोचता नहीं कि जौन कुछ भी परमेश्वर करलन उ ठीक ना ह और उ बढ़िया योजना के ना बनावलन, तो हम रुआ से इहे कहब कि रुआ गलत बात सोच रहल बानी। परमेश्वर गलत ना हमें, रुआ के आपन विचार सुधारे के आवश्यकता बा। ई ब्रह्मांड परमेश्वर खातिर स्थिर है,
उनका महिमा खातिर ह। ये दुनिया में कोनो भी चीज ऐसा नहीं के होके जा रहल जौन की उनका महिमा खातिर ना होके। ऊ मालिक हवे, ऊ ए ब्रह्मांड के रचयिता हवे, ऊ ए ब्रह्मांड के चला रहल बाड़े। इस सब बात के अपना मन में रखत आई हमने की कुछ औरी बात पर विचार करे के का रुआ रुक के इस सत्य पर विचार कइले बानी कि रुआ पैदा कैसे भइनी। रुआ पैदा भी ना हो सकत रही। परमेश्वर कभी भी आके ना पूछले कि तू इस संसार में जन्म लेब चाहताड़ा कि ना। हम यहाँ रुआ ए स्थिति में भी ना रह जा कि ऊ पूछते। ऊ तो इहो ना पूछले कि तू औरत होके चाहताड़ा या मर्द। ऊ इहो ना पूछले कि तू कौना दिन जन्म लेवे चाहताड़ा। ऊ इहो ना पूछले कि तू यानी कि तोहार बाबू महतारी के हुई। पूछले कि तू अपन बाबू महतारी के चुना। ऊ इहो ना पूछले कि तोहनी लोग के बाबू आत्मिक होई है या ना, धनी होखे या गरीब। परमेश्वर ए ब्रह्मांड के चला रहल बाड़े काहे कि ऊ हवे। हो सकता जैसे ऊ करेलन वैसे रुआ के पसंद ना आवे, मगर ऊ जैसन चाहेलन वही तरी करलन। परमेश्वर उपद्रवी ना हवे। परमेश्वर के इच्छा के विरोध में कोनो भी चुनाव नहीं कइल जा सकत, ना तो उनका इच्छा के केहू ठुकरा ही सकता। रोमियो 9 अध्याय के 14 पद में लिखल बा, सो हम का कही, का परमेश्वर किने अन्याय बा? कदापि ना। परमेश्वर जवन कुछ भी करलन ठीक ही करलन। मित्र, अब हमार समय खत्म हो रहा बा, तब तक खातिर वह हमरा के आज्ञा दी। परमेश्वर वह के बहुते बहुते आशीष देस। आमीन।